कौन खाइचु कौन खाइचु चूना खाइचु आउ आउ कौन खाइचु हाँ आ भात खाइनु ना ना पाठ पढ़ुचु देखिलु ना ना मोड़ ना पाठ पढ़ुचु कौन पढ़ुचु कहलु हाँ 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 कौन पढ़ी देचु वाह अच्छे ये आ कि नहीं एक दुई पढ़ नू हाँ पुओ ए तो मामा ना कौन आ तो बाबा ना तो बड़ बाबा ना बाबा ना कौन ना मामा तो बाबा ना कौन गधटा आ तो दीदी ना फुलियाटा या देखा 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 अना इड़ा ना अना तो बाबा ना कौन तो बाबा ना वर्षा का मिछुआ जा कौन